दरबार में सारा वीर लोग के जुटान भइल। पहले राजा जनक जी पाती लिख के भेज देले बनी कि हमरा द्वार पर हर तरह के राजा महाराजा वीर लोग पहुंची। और जो धनुषा जग बा एगो शर्त रखल बा कि जे धनुष के तुर दी ओकरे से सीता के शादी। माननीय श्री गौरी शंकर यादव जी 51 रुपया देनी भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही। आई बात के चारी ओर हाला भावे कैसे कैसे कि हल चलो हल चलो मालूम राजा दशरथ जी है ये मंजूर नहीं है। हाय बाबू देखो का ना एकरा के रोको दी आज कहे के पड़ेला थोड़ी लेकिन कम कहे 500 रुपया देबे के चाहिए रहुआ राजा दशरथ जी है। ए महाराज मलिकाइन के भेजी तब न दुल्हन वहां के रहनी है दुल्हा रहुआ रहनी। ए महाराज तो जे हो पी तूरी दी बात पे चारी और हलचल मच गई। आ देखते में सारा वीर लोग इकट्ठा केहू पूछता कि काहे इतना हाला भइल बा हाला काहे ना। हां राजा जनक जी के दरबार में एगो धनुषा जग बा जग में एगो शर्त रखल बा कि जे भी धनुष के तुर दी ओकरे से सीता के शादी हो। तो यही से सारा लोग एक एक करके जुटल बावे लेकिन ओजवा केहू के चलत ना रहे काहे कि धनुषिया में एगो खूबी रहे। कौन भोलेनाथ के धरोहर धनुष रहे। राजा जनक जी तपस्या क के भगवान भोलेनाथ के प्रकट कइले रहनी। भोलेनाथ पूछनी कि ताहार नाम जनक जनक माने जानकार त ताहरा एकर कौन जरूरत पड़ गई तपस्या कइला के। कहले जनक जी कि जाओ ना राम के साझे सवेरे ई संसार नाम जपेला त केवल नाम जपेला नु हम ओ राम के दर्शन करे के चाहत हई। कहानी भगवान भोलेनाथ की तैये में कौन बढ़ के भारी बात बावे ना जी। भाई हमरा लगे वो धरोहर में धनुष बा ए धनुष के बाद में ले जाया नित्य दिन तू पूजा करी हो। एगो समय आई कि धनुषिया खातिर एगो जग होई ओ जग में बड़े बड़े वीर यहन आ वही वीर में तू वही सोनो वीर यहन जेकर नाम राम रही लक्ष्मण रही जेकर नाम राम रही हुए धनुषिया के भंग करी हन। आ बुझियो कि वही जगह सीता से शादी होई नहीं से आ तारा से दर्शन। जनक जी नित्य दिन पूजा करत रहले। पूजा करत का कहले कि एक बार जात रहले दरबार लगावे खातिर धनुषिया के पूजा करे खातिर कह देले सुनैना जी से। सुनैना जी का कहली कि सीता से कह देले। सीता खेलते कूदत में का कहली कि लातरा हाथे धरतिया के लिप के दोहिना हाथे धरती लिप के लातरा हाथे धनुषिया के उठा के रख देली। जनक जी दरबार लगा के जब बोले तो कहले देखले कि आई भाई काम के कइला जावना के बड़े बड़े वीर लोग हार गइल बा आज धनुष के 10 मस के कइले बा। कहली सुनैना जी की ई काम सीता बेटी कइले बड़ी। हां ए बतिया के सुन के के अच्छा चलिए बहुत बहुत पुरस्कार छोट पब्लिक की तरफ से भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना। सारा कलाकार के सैकड़ों रुपया मिलल। ए महाराज आ वही समय
सारा बिरलो इकट्ठा भइल गवे आ ओकरा बाद 1 करोड़ सैनिक में से मात्र 10,000 सैनिक के निकालल गई रहे। एका है खातिर जेकरा मन में ईमानदारी रहे, जेकरा अहंकार ना रहे, घमंड ना रहे, उहे धनुषिया के छुए लायक रहबो कोई। ना तो धनुषिया पर परछाई पड़ते भारी हो जात रहे। काहे कि भगवान के धरोहर रहे आ वहां भगवान के नाम के चर्चा चलत रहे। आ ओमे रुआ अहंकार करके कर जात नहीं तरह उ सफल ना हो। यही से सारा लोग जात अभी जनक के दरबार में जाएगा और धनुष को तोड़ेगा और सूता को तो खाली कहते रहल लगा धनुषिया के जाए से डेरा। हां काहे कि धनुषिया के हाथवा पड़ते इतना ना आकर्षक करे के पीछे 10 लोग फेंका जाओ। हां केहू के बस के ना रहे ना। हां जी ओही समय राजा जनक जी के मन में एगो व्यापक बात लागत कि धरती वीर विहीन बारी, अब केहू से धनुषी भंग होई ना। लागत हमार बबनी आज कुंवारे रहे। इस बार कैसे बावे कि चिट्ठी भर सिंधु